कहीं ना बुची जी सही कहतनी भौजी हमरा अब अकेले मन नहीं खिलावत बताई नहीं सब के हमर सखी सलेर के शादी हो गई एगो हम ही कुमार बनी ना कि जल्दी से दूल्हा खोज कर बियाह कर देवेला। अरे बाप रे तने कुताई बता माई ले कही बियाह कर दी जब माई ले कहीं कि बियाह करी अब तू बड़ तो तू तनी माई के लाज लागत रहे भौजाइयो ले बियाह करे के बारे में आ तहरा तो बिल्कुल लाज नहीं खिलावत। अब ला जाए कि कबटे अब तेरा बुझात नहीं के कि घर में ननद जवान हो गई बट तो के बियाह करके आ हम मनी के सोचे तनी जब बुची जी के अभी 2-3 साल उम्र कम बटे तो बाद में बियाह हो कि अभी जवान हो गनी जवान का बतिया तोड़ सरे मम्मी जी काम कह के हम आते का कुतर खाली करत रहे मम्मी जी देखी बताओ तनी और बेटी नु सियान हो गल बड़ी ठीक बा दुल्हा खोज तड़ी बियाह कर दी जितना जल्दी लइके खोज के पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं किया खाली बियाह के तोरा शर्म नहीं खेला तोरा पहले के पानी लेके आओ तनी खाना वाला बनाले बड़ी हां बना दिल बनी लड़की पढ़त ना रही अब तू बताओ आए कि हमर माई होइए गोल बाड़ू हमके समझावे लगल अब सब पढ़बी ना पढ़म रे बियाह कर देती त ठीक रहता बताओ तोहर उम्र तो हो गइल अब तार हमरे शादी उतार नात नाती रही त खेला उला के मरबे त ज्यादा न सीधे स्वर्ग में जाइबे बुझाइली सब शर्म ना लाज बाटे खाली माई तोहर मरे के उम्र हो गल बाटे हमर जे त भाई भौजी नहीं खेरे करे खातिर ऐसे तो कहत भाई बाला ओढ़ना ले खाली आ अब जतने सुतरे बियाह रटत रहबू त मार पहले पढ़ाई में ध्यान दे बियाह हुई अकेले काजनी कितना दिन तक हम रही एकदम ई त नासा में हो गइल बिया हमारा के डाही घर में बिया भौजाइयो के का हमार हो बताव न सब के बियाह हो गइलाई सिंपिया ओ कुंवार रहे उहु ई लगन में पारे हो गइल डोलियो के बियाहे हो गइलाई रूपवा के ये ने काजनी केकरा केकरा तो सब के के बियाहे हो गइल बबलिया के त के बताओ न एगो हम ही कुंवार बानी हमरा से छोटू रहे पिंकी आज जकरा बिलैया कहत रहे ओकरो बियाह हो गइल हमार को बियाह होई बताओ न रोज रोज ये तरी सोच सोच के सुततनी हमार हीरो कब आई हमार सपना के राजकुमार कब आई हमरा के डोली में बैठा करके जाए रे दादा बताओ तो हाँ एकरो बियाह हो गए सब के बियाह हो गए है बताओ गोविंदवा के बियाह हो गए हमरा से 3 साल के छोट लौंडा ओकर बियाह हो गए एगो हमार माई हमर बियाह ने के कर भौजाई ओइसने बियाह ठेकानी लंगड़ा आन्हर कोरही से बियाह करब जैसा न से हम करब त ओना तर तोरा जाए के पड़ी नहीं मम्मी ना मैं देख भले हमर हाइट कम बाटे तो तू कतनो थोड़ा सा उम्र ज्यादा देख के बियाह कर लेकिन वो लू लगन से बियाह नात कर माई हम पगला जे ओकर से तो हमरा के टाइम ना देबे तो हम कहां से निकले के हमरा कति तोरे राजकुमार लेके आ मैं राज जी तो घरवे में लुकाई का टकरत रहिने रोवा बोली हाय माथा पगला घल लेबे एकरा के चल इनका से तो हमरो माथा पगला कैसनो से एकर बियाह कई के ध देवा आन्हर लंगड़ तू तो कहलू कि हम त लाडली नाना थे हटा ना लाडली हड़ू भक्ता बड़ी ही उम्र में हमर दिमाग सन का घल लेबे चल चली मम्मी जी चल एकर बियाह करना चाहिए देख मैं हम ऐसे से बियाह ना करो हम लू लंगड़ से बियाह ना करो मैं देख हमरा खातिर कोनो हीरो खोज अरे धर्म के नैयाई हो कबो नहीं डूबी अरे धर्म के नैया डूबी जाइए राम जय हो गुरु गोरखनाथ सौभाग्य रह बेटी बोरिंग करके केहू को बोल केहू बढ़िया ना मिली या करवा ना ना हम तो बियाह ना करो बाबा बाबा ई का बेटी तू कहतड़ू का भौजी ना कर करे से अब तारा बियाह अरे बेटी ई का कहतड़ू रोवे ई लड़की से बियाह कर ली एकरा के बियाह लड़किया से कर लेहिं अरे माताजी जोगी महात्मा शादी करलो रहुआ पगला गेल बनी का पूर्ण लिए लड़किया ले शादी रो कर ले बढ़िया लड़की ना माताजी कैसे हमर ले आ एकरा करम में रहुए लिखल बानी ना छकर दुआर में हम कहां जाब रे बाप अरे जोगी बाबा के संग करे हमरा कितना छटपट धरमी हम राजकुमार से निकाल दे वाली मम्मी अभी जल्दी जल्दी सब ले अरे माताजी हमार मन हम शादी ए लड़की से ना करो ए जरा ना कर घर मत ना दुआर में रामदा जी शादी कहती है बाबा ना कर ले माताजी हमारा ना शादी करे के बना एकदम शादी करे के चौकी पर तरीका है अरे शादी एकर हाथ पाइन धरी बाबा शादी माताजी हमारा करे गई हम घर जल्दी ले आ सिंदूर हां जल्दी ले आ ना ना माताजी हमारा ना छोड़ ना ना रो जाए इसकी का सही है इस काहे शादी कर पड़ी है सत्य हम कैसे रह हमने दादा अरे माताजी लोग जोगी छोड़ के पैर पर गिर जोगी पैर पे ना गिरम हम ना बियाह करब चल बाप रे बाप हमने जो
जोगे के साथ हाय देखा हाथ ना मारिए अरे माता जी रो काहे इतना बढ़ियाई बाप रे हम जोगे से बियाह ना करब अरे बाप रे बाप अरे मत तो डाल माई हम ना बियाह करब अरे भौजी अरे बचावा हो अरे ले आवा हो हाली सपना देख रे बस ले ना माता हाय धर मार में संदूक ना छोड़ हमरा सब बढ़ियाई का पकलवली भी के तार बियाह शादी करता हो जोगी संगे के तोर शादी करता रे हां मार थपरे ये मम्मी जी एकदम बियाह के भूत बाल में हां भूत चढ़ गइल तो बड़ी देख ली वो जोगी से बियाह करत हमनी के इज्जत राखियो खिना मन का नटैया धर के चीप दी अब जाय दी लइका हड़ी ढेर सपना देखल कम करो ना तो जोगी कनो उठा जाई चली मम्मी जी सुती सबके सुतल उपदर कर दे तड़ी चिकरत ये जना त आदमी जान चल बाप रे बाप घर मनावा के सपने रहला न तो हो जोगिए साथे तो मन सही में बियाह करवा दे सो अरे बाप रे बाप कान ऐठा तनी जब मैं कहिनु तबे बियाह करम आज के बाद से कान ऐठा तनी गोर दिए धरती मैया ना बियाह शादी नु झमेल हो जोगिए साथे बियाह हो जाए तो हम तो मरिए जाए अरे बाप रे बाप कान ऐठा तनी